ये एगो छोटा सा भेंट है अपन ऊपर से। ये जहाँ भी जाए तो कम से कम एगो चिन्हा रहे के चाही कि हाँ। बिल्कुल। एगो ब्याह गीत कर है। हाँ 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 एगो व्याकरण है और एगो ई नाटक है। आपने जरूर बतावे कैसन। जरूर जरूर जरूर, एकदम। ई डॉक्टर युगल किशोर मिश्र कर जितना भी फिल्म बनल है, सेकर चित्रावली है, एक फ्रेम में है। अनंत फिल्म प्रोडक्शन कर है जे इनकर घर में घुसते के साथ मिलक हमके, तो एक छोटा सा वीडियो इकर हम क्लिप बना ली और इकर में हर फिल्म कर चर्चा। ओकर बाद इनकर एक रूम है जेकर में जितना भी काम कर रहे हैं फिल्म का, सेकर चित्रावली है, फोटो लगाल है। सेकर बारी बारी से हम फोटो ले कर प्रयास कर ली और संगे संग देख ली कि बहुत पुरना पुरना याद मन जुड़ल है एकर संगे। ई बारी है, बगीचा है और एकर बाद एक छोटा सा भेंट कर फोटो और अलग अलग जुगनी फिल्म कर फोटो है। बेलूरा जो 2015 में इनकर बनलक, अनाड़ी संगवारी ये छत्तीसगढ़ी रहे, सजना अनाड़ी जो बहुत प्रसिद्ध फिल्म होलक और हमहू तनिकुन बगीचा में टहलली। जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं, हमके लागल आपने मन कुशल मंगल होवे। तो चलो आज एक ऐसा शख्सियत से भेंट करवाइल आपने मन के जे नागपुरी सिनेमा कर आधार स्तंभ है, नागपुरी सिनेमा के जमीन से उठाए के आसमान तक लेके कर काम कर रहे हैं। इनकर जे फिल्म जब चलत रहे तो गांव-गांव से आदमी मन बस भाड़ा कर के जात रहे देखे और हाउसफुल फिल्म चलत रहे और कतना नहीं कतना फिल्म चललक, बहुत आगे तक गेलक और बहुत फिल्म नागपुरी का सेवा भी करलक। नागपुर ऐसन सिनेमा जे बड़ा नागपुरी के कोई सिनेमा का रूप में जानत भी नहीं रहे। जब नागपुरी कर पहिल सिनेमा बनलक, उकर बाद से लगातार फिल्म का निर्माण कर लें। सजना अनाड़ी हो गलक, प्यार तो हो गलक, कोड़ा मईत जाबे, जुगनी और बेलूरा जैसन फिल्म कर संगे संग छत्तीसगढ़ी में भी बना लें, भोजपुरी में भी बना लें और पूरी फिल्म कर जगत से अगर देखल जाए तो ऐसन शख्सियत जेके हर झारखंडी जाने ना, लेकिन एखन नया पीढ़ी कर छुआ मन बहुत नहीं जाने ना, तो उ मन भी आज जानबे। और आज हम अपने मन से भेंट करवाइल डॉक्टर युगल किशोर मिश्र सर से। सर, आपने के बहुत बहुत जोहार है। जोहार। आपने कैसन ही? एकदम ठीक ठाक ही। बातचीत कर सिलसिला हमरे आगे करब, उकर से पहले एक छोटा सा अपने कर परिचय हम चाहिए काले कि जे पुरना पीढ़ी कर आदमी मन है से तो आपने के सब कोई जाने, हमरे सब कोई जाने ले, लेकिन नया पीढ़ी कर जे छुआ मन है से मन उतना नहीं जाने पा रहे हैं, चूंकि आजकल रील्स कर दुनिया है। और जब आपने फिल्म बनात रहे से और एखन कर दुनिया बदल गेल। हाँ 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 एक छोटा सा अपने कर परिचय है। तो जुगल किशोर मिश्र नाम है के हमर, पेशा से चिकित्सक ही, सारा पढ़ाई लिखाई रांची में होलक है और रांची जिला के अंतर्गत चान्हो थाना में पड़े एगो गांव पकड़ियो हुए हमर जन्म करम होलक है। हियें से एने उने जाके पढ़ाई लिखाई कर ली और हियें कर आदमी मन के देखते देखते हमर मन में भाव आलक कि गांव में जो रूढ़िवादी है, अंधविश्वास है, से के हटा कर का माध्यम हो सकेला। तो हमको बुझालक कि सिनेमा सबसे बड़ा माध्यम है। तो फिर हम पहला सिनेमा बनानी सजना अनाड़ी जे रिलीज होलक रहे 1999 8 जनवरी के। और वही बेरा से सिलसिला शुरू और हो फिर गेल। चलत है। अच्छा, अपने कर जे सिलसिला फिल्म बटे तो जाप, उकर से पहले तनी पढ़ाई लिखाई बटे आवेला कि एक तो ग्रामीण इलाका है और हमरे के क्षेत्र में जे चान्हो क्षेत्र में सर का नाम इतना प्रसिद्धि है, खास करके सर डॉक्टर भी हैं और इनकर जे इलाज जे है दूर दूर तक आदमी मन आवन इलाज करवाए के लिए और पूरा परिवार डॉक्टर से रिलेटेड है, डॉक्टरी से रिलेटेड है। और पढ़ाई इनकर कैसे होला और उ क्षेत्र बटे जाए कर प्रेरणा किए दिले? तो गांव में रही तो पढ़ाई गांव कर स्कूल से ही शुरू होलक। प्राथमिक शिक्षा माने 5वां क्लास तक गांव में पढ़ली। पहले तो कोई उद्देश्य नहीं रहे, जानत भी नहीं रहे उद्देश्य का चीज़ होवेला, तो पढ़ाई जारी रहलक। फिर 6 क्लास और 7 क्लास हम सोच से पढ़ली। माने एकदम ग्रामीण पढ़ाई होलक है। फिर हाई स्कूल माने 8 से 11 तक मांडरलाल सोसे आश्रम है, वहाँ से पढ़ाई होलक। तो 6ठा क्लास जाल बाद डॉक्टर बने कर मन हमर में आलक कि हम डॉक्टर बनूँ। इकर पीछे कारण का रहे कि हमार नाना बाबा रहे स्वर्गीय आनंद राम पाठक, वो आयुर्वेद का चिकित्सा गांव में करत रहे। अच्छा, जड़ी बूटी कर जे इलाज जड़ी करत। बूटी कर। अच्छा। तो करत रहे, तो मन के देखत रही तो हमर मन में भी भाव आलक कि आगे चल के हम भी वैद्य बनब। लेकिन जब पढ़ाई कर सिलसिला शुरू होलक तो धीरे धीरे समझ में आलक कि अब शिक्षा थोड़ा एडवांस हो गलक है, तरीका अलग हो गलक है, टेक्निक अलग हो गलक, तो सेकर ले पढ़ाई लिखाई जरूरी है। तो 8वां क्लास में गेल बाद हम डॉक्टर बने कर इच्छा से बायोलॉजी कर पढ़ाई कर ली। पहले 8वें क्लास से बायोलॉजी और एडवांस मैथमेटिक्स, माने जेके इंजीनियर बनना है से एडवांस मैथमेटिक्स पढ़त रहे और जेके डॉक्टर बनना है से के बायोलॉजी लेवे खोत रहे। अच्छा। तो हाई स्कूल तक ओकर पढ़ाई कर ली, माने 11वीं क्लास तक। ओकर बाद में फिर लोहरदगा कॉलेज से, बीएस कॉलेज लोहरदगा से, चूँकि बाबूजी कर पोस्टिंग रहे हुए। अच्छा। बाबूजी देखा नखै हम इनकर, स्वर्गीय उपेंद्र नाथ मिश्र उनका नाम होलक, तो इंडस्ट्रियल एक्सटेंशन ऑफिसर हैं। अच्छा, लोहरदगा में? लोहरदगा में। अच्छा। तो उनकर अंडर में कुड़ू, लोहरदगा, भंडरा और किसको इतना ब्लॉक रहत रहे। तो वह कहला कि तो हमार संगे रह के पढ़, तो लोहरदगा कॉलेज में नाम लिखा ली। ओकर बाद में फिर मेडिकल का टेस्ट मन देवे के शुरू कर ली, तो शुरू बेरा तो नहीं होला, बाद में फिर पास कर ली। तो मेडिकल कॉलेज में गेल बाद हमार मन में एक एगो बात रहे कि हम अपन नाना जी लके हम फ्री चिकित्सा करब। अच्छा। और भगवान हमके सुनलें, हम डॉक्टर बनली और अपन क्षेत्र में 20 साल तक हम डॉक्टरी का रूप में कोई फीस नहीं लेली। तो हमरे जाना थी कि आपने कर प्रसिद्धि और हमरे कितना बार इलाज भी करवाए है। हाँ हाँ। अच्छा, ई तो होला कि आपने कर पेशा हो गलक, हिने कर काम आए गलक। आपने जब फिल्म कर दुनिया बटे आली, हाँ हाँ, तो कोई रोल मॉडल लेके आली कि ऐसे लागला कि नहीं अब नागपुरी क्षेत्र में हमके फिल्म बनाए के? नहीं, रोल मॉडल असल में कहल जाए तो हम 8वां 7वां क्लास में पढ़त रही। तो हमार बड़ भाई जो होम्योपैथी के डॉक्टर हैं श्री प्रकाश नाथ मिश्र। अच्छा। से सोसे आश्रम में पढ़त रहें, तो सरस्वती पूजा में, दुर्गा पूजा में वहाँ ड्रामा खेलल जात रहे। अच्छा। तो दुर्गा पूजा बेरा उनकरे से एक बार हम देखली रहे ड्रामा खेले जा रही, तो देखे जा रहे। अच्छा अच्छा। तो एक पात्र जो है से महाराणा प्रताप का रोल कर ले रहे। और जब गुस्सा आवत रहे तो तुरंत मयान से आधा तलवार खींचत रहे और राख देवत रहे। अच्छा। ई पहला आकर्षण होलक हमार ऊपर में। अच्छा, थिएटर देख के, मतलब थिएटर नाटक देख देख के, के। नाटक देख के से बरा हम सोचली कि हम भी नाटक खेलब। अच्छा। सेहे बरा हमार मन में आए गलक कि भाई हमके नाटक खेलना है। लेकिन जब हम सोसे आश्रम पहुँचली से बरा तक ड्रामा मन सब बंद हो गलक रहे हुआ। तो हमार तो इच्छा रहे खेले, लेकिन देखली कोई उपाय ही न खे। तो हम इनका प्रधान अध्यापक सेवरा रहे अनिल कुमार शुक्ला जी। अच्छा। उनकर सामने प्रार्थना कर ली कि सर हम लोग भी ड्रामा खेलना चाहते हैं। सोसाई स्कूल में? सोसाई स्कूल में। अच्छा। तो कहले ठीक है, इस पर हम लोग विचार करते हैं। तब सब शिक्षक मनक बैठक होलक, ओकर में होला कि हाँ ठीक है ड्रामा खेलने दिया जाए। तो ड्रामा का डिपार्टमेंट रहे सेवरा, हम इनका गुरुदेव रहे रघुनंदन पाठक जी, जे असल में हम इनके पढ़ात रहे हिंदी साहित्य। अच्छा। तो उनकर ही जिम्मा में रहे, तो वह चयन कर लें। और घास की रोटी पहला ड्रामा रहे। अच्छा। और अपन क्लास में हम सबसे कम उम्र कर रही, से ले हमके महाराणा प्रताप कर पत्नी का रोल में रियलक। अच्छा। तो हम खुश बहुत होली के ड्रामा हुआ थे। हुआ थे, हाँ। लेकिन हमारे साथी संगी मन चिढ़ुआ के शुरू कर लें कि लेडीज बहन कि लेडीज बहन है कह के। तो एक दिन गेली कि कहली सर हम तो नहीं खेलेंगे इसमें सर। बोले क्यों जी, ये तो बड़ा चैलेंजिंग रोल है। हाँ। हम बोले नहीं सर, मेरे दोस्त लोग बहुत चिढ़ाते हैं। तो अच्छा ठीक है, हम उपाय करते हैं कहलें। और हमके उके जो है से एक सेनापति का रोल दे दिला, माने डबल रोल में हम शुरू आली। अच्छा। लेकिन वहाँ बड़ा कठिनाई होत रहे, कभी लेडी बने के बनत रहे, कभी महाराणा प्रताप कर मंत्री बने के होत रहे। मतलब दू दू काम दू करे दू। के साथ में। हमके जहाँ तक याद है, एक बार गलती से हम उनकर पत्नी का डायलॉग बोले के रहे तो हम बोलत रहे उनकर मंत्री का। मंत्री का। तब पाछे से हम इनका शिक्षक रहे से कहला, क्या बोल रहा है जी? लेकिन संजोग से बड़ा कोई स्त्रीलिंग पुलिंग नहीं आ रहे डायलॉग में। हाँ हाँ तो तुरंत के हम बैलेंस कर ली और कहली कि मुझे मालूम है सरदार, मुझे क्या बोलना है, और फिर अपन सही डायलॉग के बोले शुरू कर ली। सेकर खातिर हमके सोसे आश्रम में पुरस्कृत भी करल गेलक। तो वो पुरस्कार पाए के हम बहुत उत्साहित होली और सबसे पहला सोचली कि अब हम भी ड्रामा खेलब। तो पहला ड्रामा तो सोसे आश्रम में खेली। ओकर बाद में जब हम आईएससी में पढ़त रही तो चान्हो में शुरू शुरू दुर्गा पूजा होत रहे। होत रहे। शुरू होलक रहे। तो हमके भी बुलाल गेलक, चूँकि हम हुआ रोज फुटबॉल खेले जात रहे हम्म हम्म। और से बरसात कर समय रहे, दुर्गा पूजा तो आश्विन महीना में होएला, बरसात खत्म होल बाद। तो हमको एगो रोल देवल गेलक। तो लेकिन साँझ होत ले हमर रोल के बदल देवल गेलक। पहले हमके हीरो का रोल देवल गेलक। लेकिन का कारण होलक से तो नहीं जानली, लेकिन वो रोल के दोसर कोई के दे देवल गेलक और हमके मात्र 2 लाइन कर एगो सुभाष चंद्र बोस का बाप का रोल देवल गेलक। वो ड्रामा रहे, मुझे खून दो तुम्हें आज़ादी दूंगा, सुभाष चंद्र वो क्रांतिकारी रहे वो। हाँ, हाँ। तो बाद में जब फुटबॉल खेल के आली तो कुछ मन बताला कि नहीं, आपका रोल तो बदल गया, तो आपको सुभाष चंद्र बोस का बाप का रोल करना है। हम कहली ठीक है, कोई बात नहीं, जो मिल रहा है, जो मिले, हमके तो खेले से मतलब रहे। हाँ, हाँ, हाँ। लेकिन फिर 1-2 दिन बाद हुआ एगो ब्लॉक कर चिकित्सा प्रभारी रहे से कर भाई रहे बिहार कर, वो ड्रामा वगैरह खेलत रहे। तो का होले तो कहले नहीं, एक ड्रामा और हम खेलेंगे, उसमें आपको हीरो को हम लोग बनाएंगे ही। तब समिति कहलक ठीक है, आप लोग 2 ड्रामा खेलिए। तो पहला ड्रामा रहे माँ का कलेजा। सेकर में हमके हीरो का रोल मिलक रहे और ड्रामा उस क्षेत्र कर माने पहला रहे। से ले बहुत खुश होला, बहुत प्रभावित होला और हमार अभिनय से खुश हो के हुआ का जे प्रखंड विकास पदाधिकारी रहे, से 100 रुपया हमके पुरस्कार दिलाए। अच्छा, उस समय में भी? उस समय में। तो उस समय 100 रुपया बहुत बड़ा बहुत, माने है। और पुरस्कार तो पुरस्कार होएला। हाँ, चाहे वो जितना भी हो। जितना भी वो तो अनमोल होएला। हाँ, ओकर कोई मोल नहीं है। तो बहुत खुशी लागलक, उत्साहित भी होली। फिर दूसरा दिन खेले के रहे हम इनके मुझे खून दो तुम्हें आज़ादी आज़ादी दूंगा। दूंगा। तो सेकर में सुभाष चंद्र बोस कर रोल हमके मिलक रहे, तो रहे तो ड्रामा हिंदी में, लेकिन चूंकि हम बंगाली रही, सुभाष चंद्र के बाप रही माने बंगाली रही। बंगाली, हाँ। तो बंगाली मन जे लखे हिंदी बोले ना, से लखे हम हिंदी बोल ली। तो बहुत खुश होले सब, हमके डायलॉग एखनो तक याद है। अब 1-2 का लाइन हो जाए के। हाँ, तो असल में रहे कि तुम्हें छावनी से बंदरगाह तक ढूंढा लेकिन तुम्हारा कहीं पता नहीं चला। ये सुभाष चंद्र बोस कर बाप अपन बेटा के कहत कहत है, हाँ। से कि हम कहली रहे कि तुमा को छावनी से बंदरगाह तक ढूंढा लेकिन आमा को तुम मिला नहीं किधरो। तो ई लखे जे हम कहली नहीं, तो बहुत सब खुश होला है और से दिना पुनः हमके 100 रुपया प्रखंड विकास पदाधिकारी दिले। दिले। तब से दूसरा साल हमके जिम्मा दे देवल गेलक ड्रामा खेलायक। तो दूसरा साल हमने एगो ड्रामा खेली कफन। कफन। सतीश डेकर रहे। अच्छा, अच्छा। तो इकर में का होला, कोई छोटा रोल करे नहीं खोजत रहे। तो छोट के नहीं करब कहीं। नहीं कि भाई हम दिन भर बैठे रहेंगे, 2 लाइन बोलेंगे। तो थोड़ा दिक्कत होलक, लेकिन खैर खेल ली हम, सब कोई खेल ली, बढ़िया होलक, तारीफ भी सब कर लें। फिर दूसरा साल हम सोचली अब ड्रामा हम अपन से लिखब। तो ड्रामा हम लिख ली चंबल की रानी। चंबल की रानी। फूलन देवी वाला। अच्छा, हाँ, बहुत चर्चित। बहुत चर्चित चीज हके। मैटर भी है, कहानी भी है और ओके बहुत सराहल गेलक। और से बरा से 4-5 साल तक हम अपन से लिख ली और सब मिलजुल के ड्रामा खेल ली। और इतना भीड़ होत रहे कि 1 साल हम बीमार पड़ गेली तो 6 साल ड्रामा नहीं होलक। बहुत गांव घर से जे आदमी मनाले रहे से मन सिनेमा देखाल जात रहे पहले दुर्गा हाँ, पूजा में। मतलब टीवी उवी में देखा हाँ, रहे, पर्दा हाँ, उर्दा लागत पर्दा रहे। में। तो सिनेमा चले लागल तो सब लगभग जनाना मन घूरे के शुरू करल। कहला कि हम डरमा कह के आलियो रहे तो सिनेमा देखाथू न के देखते ही के। तो हमके लागलक कि अगर हम सिनेमा बनाऊ तो हो सकेला कि शायद सफल हो जाओ। हाँ हाँ लेकिन संसाधन का कमी रहे, हम स्टूडेंट रहे, डॉक्टर भी नहीं बनली रहे। हाँ हाँ, मतलब आर्थिक स्रोत कोई उसन कुछ रहे नहीं रहे और घर में चर्चा भी नहीं कर सकत रहे। हाँ, नहीं तो पहले कहते हैं कि पढ़े लिखे के छोड़ के क्या करत अब ही? सिनेमा बनावे तो है। तो मन में बात रहे। तो जब हम डॉक्टर बन गेली तो फीस तो नहीं लेवत रहे, दवाई देवत रहे, सेकरे से थोड़ा मोड़ा आमदनी होत रहे। हाँ, जे हो गेलक। हाँ, तो पहला सिनेमा हम बनाली कोड़ा मत जाबे। अच्छा, सबसे पहले कब सबसे बनाया रहे सर? 1992 में। अच्छा, 1992 में। हाँ, तो असल में ओके हम देखाली रहे एने कर जे आदमी मन असम बंगाल चल असम बंगाल जाके ईटा भट्टा चाय बगान सब जाए न सके, कोड़ा जाए कहे ने ने। सेकरे में मधुमंसी कर भी गीत रहे तो कोड़ा मत जाबे चांदो। हाँ, बहुत प्रसिद्ध गीत बहुत है उनका। प्रसिद्ध। तो कोड़ा शब्द का टाइटल असल हम उनकरे से ले ली रहे। अच्छा। पहले पता लगा ली कि कोड़ा का हके। हाँ हाँ। तब बता लग नहीं इन्हें कमाए जो बाहरे जाए ना, असम भूटान जे भी जाए ना, सीखे कोड़ा कमाए जाए कहे ना। तो कोड़ा में जब बना ली सेकर में हम देखा ली कि इन्हें कर जी जाए ना, खास करके गरीब आदमी हैं, आदिवासी हैं, सेकर शारीरिक मानसिक और आर्थिक शोषण होएला। हाँ, बहुत ज़्यादा। बहुत ज़्यादा। तो ओकर में हम एक मैसेज देवे कोशिश कर ली कि नहीं जाना चाहिए। अगर हम इनके कम काम मिले, कम आमदनी भी होवे, तो हम इनके अपन क्षेत्र में रहे के चाहिए। अगर हम अपन क्षेत्र में रही, किसानी काम में लागल रहब तो कृषि से भी लाभ होवी, रोजगार भी मिली और हम इनका जे शोषण होएला सेकर से हम इन बच जाब। तो पहला सिनेमा हमार वहे रहे जी मंडी हाउस में पास होलक रहे। अच्छा। लेकिन फिर सेवरा जनता दल का सरकार रहे, सरकार गिर गेलक तो हमरो सिनेमा से हेबेरा गिर गेलक, फिर प्रसारण नहीं होला। अच्छा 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 अच्छा। बातचीत चलत है, एखन आपने थिएटर कर बहुत सारा बात कर ली। एखन बहुत सारा जे यंग कलाकार मन है, जे नया पीढ़ी कर कलाकार मन है, बहुत जल्दी प्रसिद्धि पावे के चलते जैसे फिल्म वगैरह में भी काम करे ना और थिएटर में भी जुड़े ना। थिएटर के उतना महत्व एखन नहीं देवल जाते, डायरेक्ट फिल्म बटे बहुत जाते। आपने कैसे देखा है सर कि अगर अगर कोई कलाकार थिएटर करके जाते फिल्म में, उकर एक्टिंग कर जे अभिनय कर जे क्षमता से और एक डायरेक्ट फिल्म में जाते से कर कैसे देखा ना आपने के? ये तो निश्चित रूप से है कि ये अभ्यास करके जाए, जे मेहनत करके जाए, सेकर आउटपुट ज़्यादा मिली, बेहतर मिली। और जे थिएटर में है से के बहुत मेहनत करे के होएला। थिएटर में रिटेक नहीं होएला। हाँ, वो तो। और सिनेमा में अगर कोई गलती कर ली तो रिटेक करके फिर सुधरा लो। तो से ले थिएटर में ज़्यादा मेहनत करे के होएला। और हमने फिल्म इंडस्ट्री में भी देख ली है कि जे थिएटर का आर्टिस्ट फिल्म में गेले हैं से ज़्यादा बेहतर कर ले हैं। जैसे अमरीश पुरी रहे थिएटर कर, ओम पुरी रहे थिएटर कर, फिर एखन जो है से मनोज बाजपेयी हैं, हाँ हाँ से थिएटर कर हैं। तो कंपेरेटिवली वुमन जो है से नाम कमाना नहीं कमाना अलग चीज़ है, लेकिन अभिनय कर क्षेत्र में अभिनय के क्षेत्र में वुमन का कोई शानी नहीं है। सर, बॉलीवुड कर बहुत सारा कलाकार मन है, कहीं ना कहीं आपने देख के ओके सीख भी हो गए। कोई ऐसा है जो कि आपने रोल मॉडल माने ने? हमार रोल मॉडल दू ठो हैं जे कि आज भी मानी लह और हम यहाँ लगा के भी राखी। अच्छा, हाँ हाँ। एक तो राज कपूर जी हैं। राज कपूर जी से हम प्रभावित एहले होली कि उनके देखल से बुझात रहे कि पब्लिक कर बीच कर आदमी है कहीं। हीरो लखे कोई पैरासूट से उतर के नहीं आके फाइट करत हैं। हाँ हाँ। बुझात रहे कि हमिने कर बीच कर आदमी है कहीं। और दूसरा हमार रोल मॉडल रहे दिलीप कुमार। दिलीप कुमार जेकर अभिनय कर तो कोई शानी नहीं है। उनकर तो खैर कहे के नहीं। इतना सुंदर कोई चीज़ के भी एक्टिंग करत रहे। तो यह मन के रोल मॉडल मान के हम सोचली कि अगर हम सिनेमा बनावे या अभिनय करब तो हम यह लखे करब। आपने रोल मॉडल मान लिया उनने, आपने के देखी लिया कि आपने निर्देशक भी है कहें, निर्माता भी है, अभिनय भी करे ना, और जुगनी में आपने का डबल रोल भी है। हाँ हाँ। ई तिकड़ी के कैसे आपने असल पास करके पारले? हाँ, असल में का है कि नागपुरी में तो सिनेमा हमर बनलक, ओकर बाद में और भी सिनेमा बने लागलक। हाँ हाँ लेकिन डबल रोल कोई नहीं आलक रहे आज तक। तो हमर बहुत इच्छा रहे कि नागपुरी में भी डबल रोल होवे। हाँ हाँ तो इकर खातिर हम थोड़ा संपर्क कर ली कलकत्ता का टेक्नीशियन मन से कि डबल रोल फिल्म बनती कैसे है। तो उमन बतालन, तब हम सोचली कि नहीं, हम भी बना सकीला। और जुगनी में जो है से एक एगो हीरोइन है जेकर शहर में है, माने गांव में है, तो ओकर ज्योति नाम हके। और एक बंजारन लड़की है, सेकर जुगनी नाम हके। तो उमन से जानल के बाद हम ऐसन कैमरामैन के ले ली जे डबल रोल शूट कर ले हैं। तो फिर हम ही शूट कर ली, फिर एडिटिंग में गेली तो कहीं से पता नहीं लागलक हम इनके कि नहीं यहाँ कहीं भी गलती होलक है। हाँ हाँ तो हम गौरवान्वित महसूस कर ली कि हमारे झारखंडी फिल्म नागपुरिया फिल्म में भी हम इनका डबल रोल है। अच्छा, नागपुरी का जे फिल्म का शुरू होलक सोना कर नागपुर जे धनंजय नाथ तिवारी बनाले और उकर बाद आपने कर तुरंत में फिल्म आलक कोड़ा मत जावे जे कोनो कारण से प्रसारण नहीं हो पारलक, कोई बात नहीं, लेकिन उकर सिलसिला जब शुरू होलक नागपुरी कर जे सिलसिला होलक और आपने कर जब सिनेमा चलत रहे हॉल में तो गांव गांव से आदमी मन बस बुक करके, कोई ट्रक बुक करके, टेम्पू बुक करके देखे जात रहे, हॉल देखे जात रहे। एखन कर दौर में उ खाई हो गेलक, चूंकि नागपुरी सिनेमा जैसे शहर में जैसे रांची एखन मेन हो गेलक और जगह सिनेमा हॉल बंद हो गेलक। अब धीरे धीरे प्रचार प्रसार भी कम हो गेलक। ई स्थिति और पहले कर स्थिति में अपने का कमी पाली, का कमी देखत ही कि एखन नागपुरी सिनेमा कर स्तर थोड़ा गरत है? एकर 2-3 ठो कारण है। एक तो हॉल कर ऑप्शन मिल गलक मोबाइल। ई सबसे बड़ा कारण है। नागपुरी मिले नहीं मिले, नागपुरियो मिल जाएला। तो घर बैठे देख लेवा ना, जे दिन भर लागत रहे एगो सिनेमा देखे जाए में, से समय बचत है। ओकर बाद में जे खर्च लागत रहे सेहो खर्च कम लागत है। और दूसरी बात का है कि नागपुरी फिल्म बनलक, हम भी बना ली, लेकिन धीरे धीरे का होलक कि हमिन कर नागपुरी फिल्म से हमिन कर नागपुर कर माटी कर गंध खत्म होए लागलक। अच्छा, मेन कारण नहीं होलक। हाँ, अब बम्बैया हावी होए लागलक। जे हीरो बनत रहे से कि हमेशा बुझात रहे कि हम सूट बूट में आऊ, कार में आए के उतरू, तो उसन देखे ले तो बम्बई का सिनेमा है ये। हाँ हाँ। सबको कहे ना पहले घर में दिया जलाओ फिर मस्जिद में जलाना। तो हर कोई चाहे ना कि अपन भाषा अपन संस्कृति कर विकास के नहीं देखे चाहेला, सब कोई चाहे ना। हाँ। लेकिन जब मिले नहीं लागलक तो हॉल जाके बंद कर लें, और हॉल जाके बंद कर लें तो हॉल बंद होए लागलक। हॉल बंद हो गलक तो जे एखन ऑप्शन है मोबाइल से एकरे में देखे के शुरू कर लें, और फिर छोटा छोटा वीडियो बने लागलक, एल्बम बने लागलक। तो खाई कर सबसे बड़ा कारण का है कि हमर झारखंड कर छोटा नागपुर कर माटी कर गंध खत्म हो गलक फिल्म से। सिनेमा, हाँ। और उकर सेकेंड ऑप्शन मिल गलक, ई सबसे बड़ा कारण है। और कहीं ना कहीं जे एल्बम बनलक सेकर में माटी करो गंध दिखत रहे, जैसे उ बेरा कर पारंपरिक राग रागनी हो गलक, नृत्य हो गलक, मांदर ढोल नगाड़ा अखरा कर हो गलक, ड्रेस मनुसन हो गलक, उसन संवाद हो गलक, तो कहीं ना कहीं फिल्म के एल्बम बहुत ज्यादा खींच लेलक। हाँ, एल्बम खींचलक निश्चित रूप से देखलक काल की आदमी 2.5 घंटा 3 घंटा से अच्छा है कि 5 मिनट का एल्बम देख लेलक। हाँ हाँ। लेकिन अगर व्यक्तिगत रूप से केकरो पूछब तो संतुष्ट न है वो देख के। एखनो जो है उके देखे खो जाना। मधु मंसूरी कर एगो गाना रहे कि मन खोजे एने ओने नजरी चलाए, देखलो बिन जीवो नहीं धराए। तो एखनो उ नजर खोजे लो नागपुरी के। अच्छा, एखन एक चीज और हम के हमर मन में बार बार सवाल आवेला, एखन जे नया दौर आलक, एआई आए गेलक, हाँ हाँ। संगे संग एखन शॉर्ट video 3 second 10 second 20 second 30 second 1 minute तक कराए गेलक। दूसरा ओटीटी प्लेटफॉर्म आए गेलक, जेके अलग अलग आदमी मन देखा थे, घर बैठे देखा थे, 3 घंटा जाए के जरूरी ना के, समय भी नहीं। अगर नागपुरी सिनेमा ओटीटी बटे, एआई बटे, अगर आवी त इकर ले का रास्ता हो सकेला और आवे में का परेशानी हो सकेला? परेशानी है का कि बिजनेस कर दायरा कितना बड़ा है। मतलब कतना वो रेवेन्यू जनरेट करत है। हाँ, हामिन कर नागपुरी फिल्म हॉल में चले के चाहे हॉल बंद हुए कर एगो सबसे बड़ा कारण है कि कोस कोस में पानी बदले चार कोस में बानी। बानी, हाँ। हामिन कर झारखंड में बहुत तरह का भाषा है। हाँ, वो तो जगह जगह हमरे के क्षेत्र में देखो, मुंडारी भी बोलत है, नागपुरी भी, कुड़ुक भी बोलत है और तरह कर भी भाषा प्रचलित है। तो अब इन्हें कहा है कि हम अगर नागपुरी बना ली तो संथाली वाला इनके नहीं देख। नहीं देखबे, हाँ। संथाली बनावे तो हम ही नहीं देखा। ओहे लखे जो है से हजारीबाग कर खोटा है तो खोटा और नागपुरी तो बहुत कुछ मिलेला। हाँ, ओके, देख सके। हाँ, लेकिन और एक चीज जानकारी में हो गई कि लगभग लगभग एक साथ छत्तीसगढ़ और छोटा नागपुर माने झारखंड में सिनेमा बने के शुरू होला। लेकिन एखन तक हुआ सिनेमा चलते हैं और हम इनकर बंद हो गया। अच्छा, एखन छिट फुट बनत है लेकिन उसन चलत नहीं। उसमें चलत न है, माने प्लेटफॉर्म नहीं मिलत है, हॉल नहीं मिलत है। एक माध्यम बन गलक मात्र यूट्यूब और एक दूगो कोशिश भी कर लें हम्म हम्म हॉल में दिखाए तो सबसे पहले तो हॉल देवे नहीं खोजे। ओकर बाद में ओकर जे किराया है से पहले चाही, जबकि हिंदी वाला के पहले नहीं देवे खोएला। हाँ हाँ तो पहले चाही या किराया पहले दिलें, ओकर बाद में अगर वापस नहीं होला तो फिर से बड़ा उत्साह खत्म हो जाला। तो ये एगो बहुत बड़ा कारण होलक। अब छत्तीसगढ़ में का है कि एक ही गो लैंग्वेज है, छत्तीसगढ़ी। हम छत्तीसगढ़ में भी सिनेमा बनाए रहे। का नाम रहे सर उनका, कब बनाए रहे उनके? वो 2005 में। अनाड़ी संगवारी। छत्तीसगढ़ी भाषा में? हाँ, कहानी यह रहे लेकिन रीशूट कर ली रहे। अच्छा, नया सबके। तो बढ़िया चलत रहे। कितना दिन लगभग चल हुई हो? वहाँ 2-3 महीना के आसपास चलत रहे हमर और सही से मार्केटिंग करे नहीं पारली रहे असल में। लेकिन फिर भी रिस्पॉन्स बहुत अच्छा मिललक। और हमीने कर कहानी के जे सजना अनाड़ी कर रहे से के रीमेक करके हुआ सिनेमा बनलक रहे मोर छुइया भुइया। से सुपर डुपर होलक। और नागपुरी के क्षेत्र में हमरे कर फिल्म फ्लॉप हो गए। बहुत सारा। इकर भाषा बहुत कारण है। हाँ, क्षेत्र विशेष पे। बिजनेस कम होएला वहाँ, एक लैंग्वेज है वहाँ, कोई हॉल बंद नहीं होला एखन तक। अच्छा, एक चीज और हम एखन जाने के चाहती, जैसे ओटीटी का प्लेटफॉर्म है, जैसे नागपुरी तो बड़ा क्षेत्र में एखन बोलल जात है। हाँ हाँ बहुत सारा भाषा धीरे धीरे विलुप्त हुआ थे तो नागपुरी बहुत सारा के अडॉप्ट करा थे। जैसे छत्तीसगढ़ में भी नागपुरी है, उड़ीसा में है, आसाम, बंगाल में है और अंडमान में है और जहाँ हमें हमरे एक आदमी मन जाए के रहत हैं। अगर ओटीटी जैसन प्लेटफॉर्म के अगर कोई अइसन हायर करे और ओटीटी कर जैसे बहुत सारा ऑप्शन है, अगर नागपुरी सिनेमा का अगर ऊ बटे जाल से और अगर कोई सहयोग करे आर्थिक रूप से तो नागपुरी सिनेमा कर भविष्य सुधर सकेला सर? बिल्कुल सुधर सकेला। कहे ना, नहीं जहाँ चाह वहाँ राह। अगर हम इनके चाहत हो जाए कि नागपुरी सिनेमा के ओटीटी फिल्म में रिलीज करे है तो रिलीज होई। और भाषा माने नहीं रखेला फिल्म में। हाँ हाँ हम इन साउथ पर बहुत फिल्म देखिले वही लैंग्वेज में। हाँ हाँ हम इन लगभग समझ जाएगा। तो से ले भाषा कोई बाधा नहीं है। हम के अच्छा मेकिंग करे खोई, जोन लेवल कर जो है से फिल्म ओटीटी में चलेला से लेवल कर हम इनके मेकिंग करे खोई, ओकर क्वालिटी पे सब ध्यान देवे खोई तो चली नागपुरी भी चली ओटीटी में। अच्छा, एखन कुछ शॉर्ट फिल्म वगैरह हमरे कर नागपुरी से जे बनलक, से बांधा खेत बनलक, चाहे जे नाची से बाची, अब मेघनाथ कर, पुरुषोत्तम कुमार सब कर बनलक, ये पूरा दुनिया में बहुत जगह पुरस्कृत भी होलक। हाँ हाँ तो कहीं ना कहीं नागपुरी में बहुत सारा प्लेटफॉर्म है। हाँ, है। अच्छा, एक चीज और बताए पूछे के चाहिए कि जैसे नागपुरी खास करके हम झारखंड कर बात करे थे, रांची कर बात करे थे, रांची, लोहरदगा, गुमला, सिमडेगा, लातेहार जे नागपुरी कर बेल्ट है, फुट्टी हो गया, हाँ हाँ सिनेमा हॉल तो नखे, लेकिन अगर कोई फिल्म बनाते, चूंकि जेकर में एक तरह के इच्छा है काम करे को, उ करबे करे, करबे करी, उ होवे चाहे नहीं, उ करबे ओके करे। कोई नहीं रोके पाए। हाँ, वो करबे करी। तो वो मन कैसे फिल्म के चलाएं और आम जनता तक पहुंचाएं और ये हमरे कर संस्कृति कल्चर के बचाए में मदद करी? देखो, हम एखन कहली जहाँ चाह वहाँ राह। जब हम अपन पहला सिनेमा बना रही छोटा नागपुर का सजना नाड़ी, इकर पहले धनंजय नाथ तिवारी बनाए रहे सोनाकर नागपुर। सोनाकर नागपुर। बहुत अच्छा मार्केटिंग नहीं हो पारलक। और हम जब सिनेमा बना ली तो पोस्टर लेके हम नॉर्थ बंगाल, आसाम तक चल गई पोस्टर ले लेके। और सब जगह पोस्टर लगा ली और कहे नहीं चलेगा ये। हम कहे ठीक है, नहीं चलेगा मत लगाइएगा, लेकिन पोस्टर तो लगने दीजिए। हाँ हाँ सब जगह हम आसाम गेली, भूटान गेली, भूटान में फिल्म हमें चलक रहे। हाँ हाँ तो छत्तीसगढ़ गेली, हाँ हाँ एमपी गेली, हम्म उड़ीसा गेली और जहाँ जहाँ हम पोस्टर लगली तहाँ कोई ऐसा हाउस नहीं है जहाँ हमार 4 सप्ताह सिनेमा नहीं चलक और एक बेरा नहीं चलक, चचेर बेरा चलक। तो कोशिश करल से सब होएला। हम तो जानत रही आसाम में असमिया चलेला, हाँ हाँ लेकिन वहाँ गेल के बाद पता लागल कि बहुत नागपुरिया है वहाँ चाय बगान में। हाँ हाँ हम नॉर्थ बंगाल में गेली, सब स्टेशन घूमली, हाँ हाँ वहाँ पता लागल कि नहीं, नागपुरिया हैं यहाँ। तो जब पोस्टर हम लगाली तो रेस्पॉन्स मिले लागल, नागपुरी फिल्म लिखल रहे। हाँ हाँ तो जे हॉल में देखे आवे से हॉल वाला से पूछें कि फिल्म कब लगेगी। हाँ अच्छा तो नॉर्थ बंगाल में सबसे पहले हमार माल बाजार में लागलक पंपा सिनेमा में। और ओवरफ्लो जाके शुरू करलक। तो 4 सप्ताह बीतल बाद वहाँ हम देखे गेली कैसन चलत है। हाँ हाँ तो वहाँ गेली तो हमार गेटअप अलग रहे, जाए रही अलग लखे, तो हमके हॉल का मालिको नहीं चिन्हलक। अच्छा, फिल्म में देखो भी कुछ और आपने दिखला है कुछ और। तो हम बताली कि भाई हम रांची से आए हैं, डॉक्टर वाई के मिश्रा हैं। कहले अरे डॉक्टर साहब, आप तो पहचान में ही नहीं आते हैं, वहाँ दूसरा दिखते हैं आप। हम कहे वो फिल्म है। तो प्रसिद्ध ना मंगलवार के बाजार रहे, हॉले लाइल बाजार बड़े को लागत रहे। तो कहला कैसा है कि आप अपनी गाड़ी यहाँ छोड़ दीजिए, मेरे साथ मेरा घर चलिए। बोले क्यों, कुछ बात है क्या? कहला कि फिर बाजार नहीं लगेगा मेरा, आज हॉल तॉल सब तोड़ देगा, आपको अगर आया हुआ जान जाएगा तो। हाँ हाँ तो हम कहली ठीक भाई, अगर नुकसान नहीं होना चाहिए तो अपन घर ले गलक। आधा घंटा के बाद पूरा बाजार ओकर घर बटे आवे लागलक। जान गेल कि अपने आए। आ गेली। अब वहाँ से जो भीड़ देखली तो हम डरा गेली और सब एक कहें बिरजू दादा को नीचे लाओ। हमार बिरजू नाव रहे। हाँ हाँ तो कहें बिरजू दादा को नीचे लाओ। तब कहलक डॉक्टर साहब नीचे चलना होगा। तो हम कहली मारेगा का ई लोग? तो कहले नहीं नहीं, वो प्यार से आ रहा है, आपको देखने आ रहा है। जब नीचे आली तो 1.5 घंटा हम ऑटोग्राफ दिली रहे हुआ। बाबा रे। तो ओकर बाद में हुआ से प्रचार होलक तो नौ गो सिनेमा हॉल है नॉर्थ बंगाल में। सिलीगुड़ी से के से लास्ट आके पड़ेला बंदरहाट से के आगे और एगो है हैमिल्टनगंज। एकदम बॉर्डर है के बंगाल का। तहाँ तक सिनेमा चलक और सब जगह चचेर वेरा चलक, माने हर 2-3 महीना में हॉल वाला मांगे कि हमको दीजिए और सब जगह खूब चलक। फिर आसाम गेली, आसामों में सब जगह पोस्टर लगा ली, सब जगह चलक। छत्तीसगढ़ में तो खैर यहाँ के भाषा मिलता जुलता मिलता रहे। जुलता है। एमपी में चलक, राउरकेला में चलक, फिर ओने राजगांगपुर चलक, फिर एने माने कम से कम 10 स्टेशन हर स्टेट में चलक। तो हम देखली लैंग्वेज कोई बैरियर नहीं है, आदमी हाव भाव से समझ जाला कि का कहे चाहते। एक्टिंग भी देखे चाहे। एक्टिंग देखे चाहेला। तो आज जे है से हमिन के अगर ओटीटी में रिलीज करे के है तो लैंग्वेज बैरियर नहीं है, लेकिन क्वालिटी देवे के पड़ी। देवे के पड़ी। और जो अपन क्षेत्र में है ओकर में भी प्रचार प्रसार उस तरह से करे के पड़ी। प्रचार प्रचार प्रसार तो जरूरी है। हाँ हाँ बिना प्रचार प्रसार कर आजकल तो झाड़ू कर भी प्रचार देवेला टीवी में। सही बात, तब जाके झाड़ू भी तब बेचे। झाड़ू भी केला। ई तो होलक सफलता का। हाँ हाँ जब सजना नारी बनाए हो शुरू कर हो, सोच हो, सपना देख हो, सबसे बड़ा तो बजट करावे। कहाँ से शुरू होलक, कैसे ओकर व्यवस्था होलक और जितना बजट आपने लगा रहे हैं क्या वो वापस आए पारलक, नहीं आए पारलक? बजट तो निश्चित रूप से कोई भी कार्य करे ले बजट चाहिए। एक तो छोटा सा काम भी करल से पैसा ही चाहिए। बजट तो हमारा नहीं रहे, लेकिन दृढ़ इच्छा शक्ति रहे हमारे कि हमके फिल्म बनाना है। हाँ हाँ कहानी भी लिख के हम रेडी कर ले रहे। हमके हिम्मत नहीं रहे कि घर से हम चर्चा करूँ कि सिनेमा बनाए ले पैसा चाहिए। बाबूजी रहे, हम अपन जितना दोस्त मन रहे सबसे चर्चा कर ली। एक बार वैष्णो देवी गेली रहे। वहाँ दर्शन वर्शन करल बाद हम पहला बार बताली कि हमें को सिनेमा बनाए चाहिए। हाँ हाँ तो हम 8-9 जन जा रहे। हम कहली लेकिन पैसा न खे हमारे लेल। तो पहले तो विश्वास नहीं करना कि इनकर लग पैसा कैसे नहीं रहे। हाँ, तो डॉक्टर है का? हाँ, डॉक्टर है और संपन्न परिवार से आवे ना। बैकग्राउंड ठीक है, लेकिन हम बताली कि देखो सच बात ये है कि हम जो दिन भर में प्रैक्टिस में कमाई ल कि सांझ के लाइन के हम बाबूजी के दे देला और फिर 10 रुपया कर काम लागेला तो बिहान हम मांगीला। कल ऐसा करीला हम कही हाँ ये डिसिप्लिन है हमें घर का। हाँ हाँ। तो सिनेमा बनाए तो नहीं मांग सकीला, तो कहला हमिन देवो भैया, सब हमिन देवो। हाँ। और अगर सच कहल जाए तो सिनेमा बनाए में हमारे 51,000 रुपया खर्चा हो रहा है, बाकी 16 लाख कर फिल्म रहे, सब जो है से दोस्त मन कर रहे, किसान मन पैसा रहे। कोई ऐसा आदमी जे याद हुई नाम जे मन सब कर एक लाइन से हम नाम बता दो, सब मतलब सहयोग कर ले। हाँ, नागेश्वर महतो पतरातू से कम 10 जन रहे। अच्छा। नागेश्वर महतो रहे, उसके बाद में कैलाश महतो रहे और लक्ष्मी नारायण महतो रहे, बहुत है, बहुत आदमी सहयोग कर ले। मतलब पाटुकर, कैलाश प्रसाद गुप्ता हैं। अच्छा, मतलब हर तरह का आदमी अपने के सहयोग कर लें। बंधु भगत। अच्छा। हामिन गांव से भी कर लें। अच्छा। माने कम से कम उस सिनेमा में 29 जनक पैसा लागल रहे और सबके वापस भी होला। हाँ, फिल्म चलक, वापस भी कर ली और दूसरा सिनेमा बनाए ले हमारे फंड भी आ गलक। उकर बाद कौन सा सिनेमा बना ले? प्यार तो हो गलक। अच्छा, कब बनाए रहे सर के? ये बनाए रहे 2002 में। 2002 में। अच्छा, भोजपुरी कर भी एक आपने कर है। हाँ, तो भोजपुरी कंप्लीट उके नहीं बनाए रहे, उके कुछ पुराना पार्ट रहे से के डब कर ली रहे। अच्छा। अब कुछ के रीमेक कर ली रहे। बलमा नाड़ी। अच्छा, सजना नाड़ी से ही ले। हाँ, सजना मेन कहानी वह रहे। अच्छा। कुछ रीशूट कर ली। अच्छा। कुछ पुराना पार्ट्स रहे देली, कुछ नया आर्टिस्ट मन के ले ली, जैसे भरत शर्मा के स्क्रीन में हम पहले लान ली। अच्छा। छैला बिहारी के स्क्रीन में हम पहले लान ली। अच्छा। बिजली रानी के हम पहले लान ली। अच्छा। और उस सिनेमा के बना ली और उके रिलीज कर ली रहे बक्सर में। अच्छा। और सुपर डुपर वो भी होला। अच्छा। ओकर गाना भी सब हिट होला, फिल्म भी। तो गाना जो भोजपुरी से रहे कि नागपुरी में? नहीं, भोजपुरी से रहे। अच्छा, वो जो कि भोजपुरी कर हाँ, रहे। हाँ। तो अच्छा, जे आपने तो अभिनय भी करत रहे, जे अभिनेत्री मन आले जे आप फिल्म में काम कर ले से मन लोकल रहे कि आपने कहीं से हायर कर रहे हैं सर? नहीं, पहला सिनेमा सजना नाड़ी रहे, सेकर में तो एगो बोकारो कर रहे। अच्छा। मौसमी बनर्जी। अच्छा। वो बोकारो कर रहे। और एक ठो रहे हटिया कर। अच्छा, रांची हटिया। रांची हटिया कर। और बाकी सहयोगी माने लगभग सब लोकल रहे। एखन तक सर, जैसे आपने कहले कि सजना नाड़ी के बाद फिर वो छत्तीसगढ़ी अलग, भोजपुरी अलग, फिर प्यार तो हो गलक, उकर सिलसिला जब चलक जुगनी अलग, उकर बाद बेलूरा अलग, सबसे लास्ट एखन तक सबसे में। लास्ट अलग। हाँ। इस सब फिल्म कर थोड़ा थोड़ा कुछ कहानी मन आपने से जाने के चाहिए। जरूर जरूर। पहले सजना नाड़ी कर बताती। हाँ हाँ। इकर ने रूढ़िवाद और अंधविश्वास के हाईलाइट करे कोशिश कर ली। हाँ हाँ। कि झाड़ फूक, हाँ, ओझामती कर में सबकर जिंदगी बर्बाद हो जात रहे। हाँ, जीवन लीला समाप्त हो एखनो जात। हमरे कर झारखंड में बहुत एखनो ज्यादा ई खत्म नहीं समस्या। होलक है। हाँ हाँ। माने अपने आप के माने पूर्ण रूपेण हम सफल नहीं मानत थी, काल की कन हटाए नहीं पारली हम। एखनो डाइन बिसाही कह के बहुत हत्या हो जाए महिला बहुत मन का। बहुत। तो उसी के हमें दिखाए कोशिश कर ली। इकर में सब देख हुआ एगो छोटा सा कहानी बताती कि एक जगह पार्सल आवेला। अब पार्सल आवेला तो सबकर समझ में आ गया कि नहीं वह बुढ़िया करनासल से ओकर बेटा मलेटी में जा रहे। हाँ हाँ। तो खत्म हो गया से ओकर कपड़ा लता पार्सल आ गया। अच्छा। बाद में जो है से हल्ला गुल्ला होत रहे, बुढ़िया के मार के मोराए के उपाय भी लगात रहे, मारतो रहे। हाँ। सेहे बरा जे हमार छोट भाई कर रोल करलक रहे, वो डॉक्टर के बना ली रहे हम नौकरी चाकरी करके। हाँ हाँ। से पहुँचलक भाई का बात है, तो कहल नहीं कर पार्सल चल आलक। अच्छा। तो कहलक भाई पार्सल में मारे पीटे कर का बात है? हाँ हाँ। तो कहल नहीं फलना कर बेटा भी मिलिट्री में रहे तो पार्सल अलग रहे, तो मरा गए रहे तो ओकर पार्सल आले रहे सब कपड़ा लाता। हाँ हाँ। तो इकर भी पार्सल आले तो एकरो बेटा मर गए रहे तबे नहीं पार्सल आते, तो पार्सल तो उकरे में नहीं आवेला। हाँ हाँ। कहले अरे बेवकूफ मन तो इनके के बता लो पार्सल उकर में आवेला। हाँ हाँ। सबसे पहले वो बुढ़िया के मारत रहे से के छोड़ालक। अच्छा। मारे वाला के समझालक, माने अगर एक सेकेंड में नहीं पहुँचलक तो टांगा चलाए वाला रहे। हाँ हाँ। तो पार्सल के खोलेला तो उकर ने एगो साल रहे और एगो गरम चादर रहे और एगो चिट्ठी रहे। अपन बाप ला चिट्ठी लिखलक कि बाप, हमके अबकी छुट्टी नहीं मिललक, से ले दशहरा में हम नहीं जा पा रही, हम्म हम्म से ले तोर ले एगो गरम चादर और मायल एगो साल भेजत थी, हाँ हाँ से तोहिन सबके प्रणाम। तो कहलक, देखा रे मूर्ख, एक तोहिन मार के बुरा देतला तो ना तो कोई डाइन बिसाही होएला और ना कोई रूढ़ी बाद में कि के आलक तो हमको ऐसे नहीं होई। हाँ हाँ तो वो गांव में धीरे धीरे बताली कि भाई, अब समझल कि नहीं, सबके समझ बुझ के करे। मतलब एक रूढ़िवादिता के दूर करे कर भी दूर प्रयास करे। जे मतलब कुरीति जे है। कुरीति है। हाँ, से के। ठीक है। दूसरा बात है, वहाँ हम बताए कोशिश कर ली कि पढ़ाई कोई भी उम्र में करल जा सकेला। तो सेकर में मुख्य भूमिका में हमें रही, अनपढ़ रही हम। हमर भाई का चिट्ठी आवत रहे तो हम दूसरा ले पढ़ुआ जात रहे एगो मास्टरिन ले। हाँ हाँ तो वही मास्टरिन हमके कहे ना कि बिरजू, तुम पढ़ना लिखना काहे नहीं सीख सकते हो? तो हम कहे, आए मास्टरिन, बूढ़ा सुगा पोसमानी। तब कह रहे, नहीं बिरजू, पढ़ाई लिखाई किसी भी उम्र में की जा सकती है। तो से बड़ा प्रौढ़ शिक्षा भी चलत रहे। हाँ, बूढ़ा मन कर। हाँ, केको पढ़ाए ले। हाँ, पढ़ाए ले। तब फिर हम ऊपर से पढ़े लागिला। ओकर बाद में चिट्ठी उट्ठी पढ़े जाइन जाइला। फिर हुआं पढ़े जात रही तो गाँव वाले बदनाम करे के शुरू कर लें हमके कि कुछ तो गलत बात है। फिर एक दिन जमींदार हियाँ हमके बुलाल जाला सजा देवे ले। हम्म हम्म तो हुआं कर जे साहू रहे से केको 100 रुपया देवत रहे तो 1000 में ठेपा लगवा लेवत रहे। अच्छा, जब पहले तो ये रहबे करे सब ओहे जगह। ओहे रहे। हाँ हाँ तब फिर जमींदार कहलक कि इके पढ़। तो वह सब आदमी रहे, तो सेकर में कहलक, मैं फलना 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 से आज जो है से फलना साहू से 1000 रुपया ले रहा हूँ। तो वही लेल कहलक, आई साहू जी, हम कहिया राव से 1000 रुपया ले ली रहे? हम तो राव से 100 रुपया ले ली रहे। तब वो हीरोइन के कहलक, अथी हीरोइन कहलक, देख तो सही पढ़लक कि कोनो झूठो के पकड़ालक से ले कहत है। हाँ हाँ तो हीरोइन कहलक, हाँ मामा, यहाँ कैसने लिखल है। तब साहू ले से भागलक, कहलक, नहीं, हमके कुछ काम है, हम ले से जाती। हाँ हाँ तब टीचर रहे से बतालाए कि देख, ई उम्र में भी जो है से बिरजू पढ़े के लिखे के सीख गेलक, से ले कोई भी उम्र में पढ़ाई लिखाई सीखल जा सकेला। तो ई मैसेज पहला सिनेमा में है। जे बलमा अनाड़ी रहे, सेकर में मैसेज तो सेम रहे। सेम काल रहे, के करीब एहे रहे और एहे मैसेज हम राख रही छत्तीसगढ़ी में भी। छत्तीसगढ़ी में भी, अच्छा। दूसरा सिनेमा हमर रहे प्यार तो है गलत। हाँ हाँ तो कोई भी पागल से बड़ा खराब व्यवहार करे ना आदमी, हाँ हाँ पगला है कह के कोई मारत है, दुत्कारत है, घर में भी नहीं पूछत है। हाँ हाँ तो उकर में हम बताए के शुरू कर ली कि अगर प्यार से केकरो बात करल जाए तो ओकर में बहुत काफ़ी लाभ होएला। हाँ हाँ ओहो मुख्य भूमिका हमर रहे, एक पागल रही। और गांव में एक लड़की आवेला, ओकर बहिन डॉक्टर रहेला ओहे ब्लॉक में, हम्म हम्म तहें आवेला, ओकर से भेंट होए और उ शोध करत रहेला, साइकोलॉजी कर स्टूडेंट रहेला। शोध कर उकर विषय रहेला कि प्यार से पागलपन की चिकित्सा। तो उके एगो सब्जेक्ट भी मिल गेलक कि भाई पागल है। हाँ हाँ और उकरे में ही कोशिश करते करते ओके बिना दवा बीरो कर ठीक कर देलक। तो ये मैसेज देवल गेलक कि अगर प्यार से केकरो देखल जाए तो सब ठीक हो जाए। सब हो जाए। प्रिय वाक्य प्रदाने न सर्वे तुष्यंती जंतवा। प्रिय वाक्य बोला से सब जंतु संतुष्ट हो जाए। संतुष्ट हो जाए ना। ई तो आदमी हके। आदमी हके, हाँ। ती मैसेज हियाँ होला। दूसरा रहे हम इनकर जुगनी। जुगनी में मैसेज रहे कि बिना जाने सुन ले, दुनिया में कोई काम नहीं करना चाहिए हम्म हम्म और अगर कोई सोच लेवे, चाहे कतनो गरीब से गरीब आदमी है, हम्म हम्म अगर वो चाहे कि हम ई काम करब तो सारा आदमी ओकर साथ लग जाए ना, भगवान भी ओकर साथ खड़ा हो जाए ना। हम्म हम्म कहल जाला कि अगर इरादा पक्का हो तो पूरा कायनात लग जाती है तुम्हारे सफलता के लिए। हाँ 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 तो सेके दिखा के शुरू कर ली है। और सबसे 2015 में आलक हमर बेलूरा। इकर में दिखाली कि हम इन बेवजह कर धर्म के नाम से लड़त रहिले, झगड़त रहिले। हाँ, एक जैसे हमेशा होते रहेला। हमेशा होत रहेला। हम्म हम्म तो ओकर में जे बेलूरा रहे, ओके बेलूरा एहे ले कहत रहे कि वो मंदिरो जात रहे, मस्जिदो जात रहे और गुरुद्वारो जात रहे और चर्च भी जात रहे। हाँ, मतलब सब सब तरह का वो रहे। हाँ, तो ई भाव हमारे लालक रहे। आज से 15-20 साल पहले हम दुल्ली जा रहे। दुल्ली। हाँ, मैकलुस्कीगंज का हाँ, रास्ता में है। दुल्ली है, हाँ। ओकर ने मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा और चर्च इक्के जगह बनल है। मैकलुस्कीगंज कर जे हाँ, स्वरूप रास्ता। में बनल है। हाँ। अंग्रेज मन जहाँ रहत रहे। हाँ, लेकिन उके कोई सुरेश बेरी नाम कर आदमी बनाए रहे। एकदम जंगल के बीच में है, आपको रोड बन गलक है। तो उके देखली रहे तो हमार सेहे बड़ा मन में आलक रहे कि कभी अगर हम सिनेमा बनाब तो ई चीज के जरूर दुनिया के देखाब हाँ हाँ कि एक जगह मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा और चर्च बन नहीं सकेला तो चारों किस्म कर आदमी एक साथ हम काल नहीं समाज में रह सकेला। सही बात है। और इखे दिखाए के चलते जो है से पूरा सिनेमा के बना ली, कॉम्युनल हारमोनिक पे है कि भाई हामिन और वास्तव में कोई लड़े नहीं चाहेला, उकर में कुछ खुरापाती आदमी मन रहे ना, से अपन स्वार्थ सिद्धि खातिर लड़ाई करवाए ना। यहाँ भी हम देखा लिए है, उन्हें दंगा फसाद करवा लेना, घर से सामान निकला निकला सब भाग गए। तो यही मैसेज जी के में रहे। लगातार आलक जब 1992 से शुरू होलक, फिल्म के 2015 तक लास्ट बेलूरा आलक। निकट भविष्य में कुछ ऐसा प्लान है कि आप वो नागपुरी फिल्म बटे की छोड़ देवे के खाना? नहीं, छोड़ल नहीं जा सकेला, चूंकि एक बेर आदत जे लाइक जाल आदत तो लग छुट्टी गेल है। नहीं। देहात में कहावत है नहीं, हाँ हाँ चोर चोरी से जा सकेला लेकिन हेरा फेरी से नहीं जाएला। तो एखनो हमार इरादा है, बल्कि स्क्रिप्ट कंप्लीट है, संभवतः 18 फरवरी से शूटिंग कर दो, शुरू करब हम। ई 18 फरवरी। 18 फरवरी से। फिल्म का नाम है के रामरेखा। रामरेखा धाम जे हाँ, सिमडेगा। असल में रामरेखा धाम पे नहीं लागे। लेकिन कहानी शुरू होलक है रामरेखा धाम से। का इकर थोड़ा सा छोटा सा स्टोरी अगर? हाँ, रामरेखा धाम में एक लड़का जाएला मेला। और उकर नाम रहेला राम। हुए एक नर्तकी कर नाच देखत रहेला और सेके जो है से उस्ताद बेचे लानेला। और वो नर्तकी नहीं बेचाए खोजेला, नहीं जाए खोजेला, तो जे हीरो रहेला से के बहुत खराब लागेला। और लड़ाई झगड़ा करके और उके बेचे से बचाला, कहले कि मनुष्य चाहे स्त्री चाहे कोई, कोई सामान नहीं है कि के बेचल जाए। सबकर अपन जिंदगी है, सबन अपन इच्छा है। और उमें से लड़ाई झगड़ा करके उके बचाएला। और आवे लागेला तो होकर पाछे पाछे आवे लागेला, कहले भाई तुम कहाँ जाती साहब? तो कहला हम भी जाब। कहले, तुम जा अपन माए बाप से। कहले वो हमार माए बाप नहीं लागे, वो हमके पोसले जरूर है लेकिन हमके बेचे लाइन रहे, एखन हम जाब तो फिर हमके बेच दो। एक चीज और हम इतिहास में पढ़े ले, बहुत जगह नागपुरी कहानी मन में भी कि सिमडेगा में पहले जैसे रास मेला लागत रहे, चाहे सिमडेगा में जे खास करके मेला लागेला, उ बेरा बहुत सारा जे इस तरह का कलाकार मन के, चाहे कोई कन्या मन के, चाहे गांव-गांव से बेच देवत रहे। ये उकरे इन्फ्लुएंस से हमें के लिख ली है। अच्छा अच्छा। और कम बेसी सच्ची प्रेम कहानी है के। लेकिन हम केकरो नाम नहीं डाले चाहिए। हाँ, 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 हाँ। लेकिन कम बेसी है। हाँ, कहीं भी कोई भी घटना तो कहानी जे बनेल तो कुछ न कुछ चीज तो है। कलाकार का नाम जे देवल है से हमर देवल है के। लेकिन घटना 10% उकरे है के। माने हमर शुरुआत उकरे से होलक है। अच्छा अच्छा। एक चीज और हमर मन में बार बार आवेला, आपने कर जे पुत्र हैं सीओजे जे झारखंड सेंट्रल यूनिवर्सिटी वहाँ से बहने कर पढ़ाई भी कर ले, बहुत जगह उनके प्राइज भी मिल रहे। हाँ हाँ। ई जे फिल्म आवत है रामरेखा जी आपने कहा था, का ओकर में वो दिखबे कि कोई और बाहर से कोई दिखत है नहीं। कि आपने रहबे? राम का रूप में वह रहा थे। जो मुख्य भूमिका में है, से वह रहा थे। तो राम रेखा से ही कहानी शुरू होलक। अंत भी होलक है राम रेखा में जाके। और हीरो का नाम राम हके और हीरोइन का नाम रेखा हके, सेले राम रेखा हके। अच्छा, मतलब राम रेखा, राम और रेखा। अच्छा, बहुत। और 18 फरवरी से आपने कहते हैं कर शुभ मुहूर्त हो जाए। मुहूर्त हो जाए। और अब भगवान की इच्छा हो तो पूरा भी हो। हाँ, नहीं, होवी, होवी। और हमरे भी प्रयास करब कि, जहाँ तक प्रचार हो पारे। अब बातचीत कर सिलसिला आगे बढ़ाती, थोड़ा सा अब सरकारी फंड बटे जाती, सरकार बटे जाती, जैसे सरकारी सहायता बट से जाती कि आपने इतना नागपुरी कर अगर देखब तो इतना सारा फिल्म इतिहास में कोई नहीं बना है, नहीं एखन तक कोई बटे सोच भी नहीं होगा कि जितना आपने काम करे। आपने के सरकारी सहायता कहीं से उसन मिलक या मिल है या कहीं प्रपोजल उस तरह कर आपने डायल है? नहीं, बहुत दुख के साथ कहे पड़ेला कि हमके एक पैसा नहीं मिलक है, हमके भर नहीं, कोई नागपुरी फिल्म का निर्माता के नहीं मिलक है को पैसा। मिललक है, सब्सिडी मिललक है, बाहर से आए के करोड़ों रुपया ले गला यहाँ से, लेकिन नागपुरी बनाए वाला इनके केखो नहीं मिललक है। चाहे नागपुरी के अलावे जैसे संथाली चाहे और भी भाषा कर बनाते नहीं, केखो नहीं मिललक। केखो नहीं नहीं, मिललक। माने झारखंड कर केखो नहीं मिललक। अच्छा अच्छा जी सर, आप जे हमर जानकारी में है। हाँ, हो सकेला मिललक है, लेकिन हम जे जानी ला नहीं मिल है। अच्छा, ये बजट जे है, एखन कर जे बजट है, पहले कर तो खैर चलू, पहले कर बहुत सारा चीज रहे, टेक्निकल रूप से तो उतना पैसा नहीं भी लागत रहे, एखन तो बहुत सारा पैसा लागेला। ये बजट कर कैसे व्यवस्था आपने करे ना? बजट कर आज तक जैसे हम पहला फिल्म तो सबकर से लेके बना ली रहे। हाँ हाँ। सबके वापस भी कर दिली। उनकर मेहरबानी रहे कि कोई इंटरेस्ट नहीं लेना, तो फंड बाचलक। हाँ हाँ। सेकर से दूसरा बना ली, फायदा नहीं होलक, थोड़ा लॉस होलक दूसरा में। हाँ हाँ। तीसरा में और थोड़ा लॉस होलक, चौथा में और थोड़ा लॉस होलक, से ले 2015 के बाद जो है से रुक गलक 10 साल तक। लेकिन मन में जे एगो बेग हमर एक कहानी जे दिमाग में बैठल रहे हाँ हाँ कि चीज़ के हम हाईलाइट करब सबकर सामने। हाँ हाँ। तो एखन निश्चित रूप से हम डॉक्टर ही और सब जाना ना हम कितना कमाई ला। हाँ हाँ। कमा के बारे में जिंदगी में कभी हम सोचबे नहीं कर ली। नहीं, एक चीज और हम बताए के चाहिए दर्शक मन के सारा कोई के, हमरे तो बचपन से आपने कर इलाज से ठीक होते आए ही। एक तो शुरू में कोई इलाज कर कोई फीस नहीं रही, एखनो कोई फीस न के, अगर कुछ है थोड़ा सा अगर जांच पाँच के तो 30 रुपया या 35 रुपया 25 रुपया कर है, उकर से बगरा न खे। तो आज कर महंगाई के दौर में देखो कि अगर डॉक्टर मन कोई देखा है ना तो 1000 1500 और भी, लेकिन हियाँ जे गरीब गुरबा का आदमी मन है जे हियाँ कर दबे कुचले, एखन भी उ कम फीस में सर इलाज करत है और सब ठीक होई के, और आज वो भी इतना व्यस्तता कर बावजूद आज अपने समय देवत हैं, ये हमारे लिए भी बहुत बड़ बात है। और आपने के एक चीज़ और पूछे के चाहे कि इतना व्यस्तता है, तो आपने कर क्लिनिक है, आपने कर इतना सारा रोगी मन के दिन भर देखे के रहेला, फिर भी फिल्म में कैसे समय निकला पा रहे हैं सर? कहल गेलक है ना कि जिन खोजा तिन पाइया गहरे पानी पैठ, जे खोजल से मिलेला, गहराई तक जाके होला तो जाहिर सी बात है गहराई तक जाए ले समय चाहिए, तो समय तो हमार समर्पित है सब हमिन कर ग्रामवासी दुखी पीड़ित मन खातिर। हाँ हाँ। लेकिन ओहे मन से छुट्टी लेके हम सिनेमा बनाए जाइले, हम उनसे कहिल भाई हमके 20 दिन 25 दिन का छुट्टी चाहिए राउरिन से। हाँ हाँ। हम ई किस्म करे के सिनेमा बनाए चाहिए। हाँ हाँ। तब मन कहा ना हाँ बनाओ, तो हम एगो नोटिस लगाइल। अच्छा। इतना दिन से इतना दिन तक डॉक्टर नहीं रहेंगे। हाँ हाँ। और जब सिनेमा बनाए जाइले तो ई लेल बहुत तकलीफ होएला, बहुत के दोसर जगह जाके एडमिट हो होएला। हाँ हाँ। तो हमके बड़ा दुख लागेला और ई दुख से फिर 5 साल तक हम सिनेमा नहीं बनाइले, इसलिए हमार हर सिनेमा कर बीच में 5 साल का गैप रहेला। अच्छा अच्छा। फिर मन में बेग उद्गार उल्लास फिर आवे के शुरू होएला। हाँ हाँ। और कोई कोई हमके टोका ना, हमके याद है जब सजना नाड़ी बनाए रही। हाँ हाँ। तो बेतलंगी जो सोच कर बगल में हाँ, है, हाँ, हाँ। राउत तो जानी ले, बाकी हाँ, के भी हाँ। बताए दो थी। हाँ हाँ। हुआ कर एगो बुढ़िया दवाई लेवे आ रहे हैं और उनकर जो प्यार हमार में छलकलक नहीं से हमार हृदय में उतर गलक। हमके कहला देख डॉक्टर, चाहे फिल्म बना चाहे डॉक्टरी कर, हाँ। ये दोनों काम करबे तो ठीक बात न खो। तो हम कहली नहीं नहीं आप फिल्म नहीं बनाब, आप डॉक्टरिए करब। फिर 5 साल तक हम कोई सही में कोई सिनेमा नहीं बना ली। एक दिन एहो बुढ़िया एक दिन आके हमके कहलक, आए डॉक्टर आप फिल्म नहीं बनाही ने का? तो हम कहली तोहन इतना गरिया आवला तो काला के बनाओ। हाँ। ना आप एगो बनाही ना, ढेर दिन हो गए देखल। तो हम कहली ठीक है बनाबे, फिर नहीं ने गरियाबे, तो नहीं गरियाबे लेकिन बेसी दिन ना लगाबे। अच्छा। तो फिर हम सिनेमा बनाए के शुरू कर ली। तो एहे लखे जो है से 4 साल 5 साल बाद जब हम नहीं बनाए ले नहीं, तो आपन से हम नहीं बनाए ले, हमके यहाँ कर जनता मन रोगिए दुखी मन जे रोज हमर से भेंट हुआ तो रहे ना, सेहे मन हमके बार बार टोका ना कि आप सिनेमा नहीं बनाब का, आप सिनेमा नहीं बनाब का। तब फिर हम अपन उपाय में जुट जाइले कि अच्छा बनाए के चाही। एखन 10 साल हो गलक, एखन कोई ऐसा दिन नहीं है कि 6 महीना से हमके 10 गो आदमी नहीं टोका आप नहीं बनाबे। अच्छा। आप एगो आखिरी बनाए दिए, हम कहली जरूर बनाब। तब फिर मन में हमारी इच्छा होला, तब तो संकल्पित ही कि बनाब। हाँ हाँ। और भगवान में भरोसा भी है और देखिए सेवा हमार परम कर्तव्य है, उद्देश्य भी है, सेकर आशीर्वाद हमार साथ है कि उनकर आशीर्वाद से ई सिनेमा भी बढ़िया बनी और जरूर पूरा होई। हाँ, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। बहुत सारा बातचीत करे के है, बहुत सारा मन में सवाल भी है और अपने कर तो इतना अनुभव है, इतना सारा चीज है, फिर हमरे कभी बैठब तो बहुत सारा बात करब। अब विदा लेवे से पहले सर, आपने जे नया पीढ़ी कर छुआ मन एखन फिल्म मन में बहुत काम करत हैं, फिल्म बनात हैं, ओ मन के का एक संदेश देवे के चाहिला और कैसे ई बटे आवें और सरकार से भी का आपने गुहार करी कि नागपुरी सिनेमा चाहे झारखंडी सिनेमा ग्रोथ करे? सबसे पहले तो सरकार से हमार करबद्ध प्रार्थना है कि जे लखे और राज्य में फिल्म नीति बनल है हाँ हाँ और फिल्म कर सब्सिडी देवल जाएला, हाँ हाँ बिहार में भी देवल जाएला, हाँ हाँ छत्तीसगढ़ में भी देवल जाला, यूपी में भी देवल जाला, से लखे हियाँ भी एकर प्रावधान होए के चाही। हाँ हाँ हमें फिल्म नीति बना के सरकार के दे भी ही, लेकिन एखन तक माने सहानुभूति पूर्वक विचार नहीं कर रहे हैं और जब तक सरकार का सहयोग नहीं होई तो आपन बल बूते इतना बड़ा इंडस्ट्री के एस्टेब्लिश करना बहुत मुश्किल बात है। हाँ हाँ इकर पहचान बनाना बड़ा मुश्किल बात है। ये तो सरकार से निवेदन है कि उनकर कृपा दृष्टि का जरूरत है। हाँ, उनकर से नागपुरी रोजगार फिल्म। भी बहुत मिली छुआ मन और के। सिर्फ फिल्म एक साधन नहीं है मनोरंजन कर, हाँ हाँ उकर में 100 से ज़्यादा आदमी इन्वॉल्व हुए ना, सबके रोजगार मिलेला हाँ हाँ और जेकर में टैलेंट रहे से बाहर जाए के भी कमाए ना, उकर से झारखंड का नाम भी होई। हाँ हाँ और ये आज कर नया उम्र का छुआ मन है, हाँ हाँ सिकर में एक लाइन तो पहले हम कह दो कि सफलता का कोई शॉर्टकट रास्ता नहीं होएला। हाँ हाँ से लोग के तलाशे कोशिश नहीं करे के चाहिए। जे जितना मेहनत करी उतना परफेक्ट होई। इसलिए सबसे पहले एक आदत बनाए के है कि अधिक से अधिक हम मेहनत करूँ हाँ हाँ और पूरा लगन, मेहनत और ईमानदारी के साथ वो काम करूँ तो निश्चित रूप से एक दिन ऐसा ना आवे कि सफलता उमन कर कदम चूमी। बिल्कुल बिल्कुल। विदा लेवे से पहले एक आपने कर नाना कर बारे में थोड़ा सा चर्चा करे के चाहिए और अनंत फिल्म प्रोडक्शन का सोच के नाम रखले इकर बारे में थोड़ा। नाना आपने कर जे बतात रहे कि बियाह कर बहुत सारा गीत, उनकर बहुत सारा कृष्ण भक्ति गीत है, नागपुरी कवि भी हैं। तो नाना स्वर्गीय अनंत राम पाठक। हम इनकर जन्म क्रम नाने घर में होलक है। और हम इनकर सरनेम मिश्रा के, हाँ हाँ लेकिन हम इनके सब कोई पाठक जी कहे ना। काल के उनका छत्र छाया में रह के हम पढ़ली है, जन्मली है, बाढ़ली है। हाँ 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 और हमार जीवन का आदर्श भी वह हैं। आई चिकित्सा बटे गेली तो पहला आकर्षण वह रहे हाँ हाँ कि निःशुल्क सेवा करत रहे सबके, हाँ हाँ रोगी मन के। तो हम सोचली कि डॉक्टर बन के और उनकर मार्ग में चल के पहला श्रद्धांजलि देव, जे हम देली, देवत ही। दूसरा बात, एक बहुत बड़ा कवि रहे। हाँ हाँ गीत संगीत से लगाव कर पीछे हमार नाना और हमार माता जी स्वर्गीय सत्यवती देवी, वो नाना कर बनाल गीत बढ़िया से गावत रहे और बेंजो बजात रहे। तो नागपुरी में पहला आकर्षण वही होलक, तब हम आकृष्ट होली, नहीं तो हम हिंदीए बटे जानत रही। अच्छा अच्छा। हमके ना तो नागपुरी पसंद रहे ना कोनो रहे, हमके बुझात रहे नहीं सब बेकार चीज हके। हाँ हाँ लेकिन घर में जब बेंजो बाजे लागलक और नागपुरी कर गायन होवे लागलक नाना के बनाल, हाँ हाँ तो सबसे पहले तो हम माँ से बेंजो बजा के सीखली। तब से नागपुरी बजा के सीखली। जब ये दोनों सीख लेली तब सोचली कि हम नागपुरी सिनेमा बनाब। तो इकरे से प्रभावित होए कि हम पहला सिनेमा जो है से कोड़ा में जाबे बना ली। नाना कर बहुत सारा गीत है। हाँ हाँ माने भक्ति संगीत कर भी है, कृष्ण भगवान कर अनन्य भक्त रहे। हाँ हाँ और जितना भी हम इनकर सांस्कृतिक कार्यक्रम है, खास करके ब्याह शादी छठी बरही, हाँ हाँ और माटी कोड़े जे संस्कार है, जे संस्कार है, हाँ हाँ सेकर से संबंधित सब गाना उनकर बनाल है। लेकिन दुर्भाग्य कर बात एखन तक हम प्रकाशित नहीं कर ही और उ आपन से आपन प्रकाशन नहीं कर लें कभी अपन नाम के बारे में। हाँ हाँ से ले जो है से एखन तक गुमनामी के अंधेरे में हैं वो। हम इनका परम कर्तव्य है और इनका सहयोग रही। हाँ, बिल्कुल बिल्कुल, जे भी सहयोग होई हम अपन बर से करब। तो उनकर जो है से कृति के हम इन प्रकाशित करे के कोशिश करब। भगवान से प्रार्थना करब कि तमसो माँ ज्योतिर्गमय कह के प्रार्थना करब, उनकर कृति के हमें प्रकाश में लाने की कोशिश करब। बिल्कुल बिल्कुल, और हम प्रयास करब सर कि जे भी रचना है, हमर भी जे सहयोग होए पारी, हम भी चाहब कि उ प्रकाशित होए। हमरे लिए बहुत सौभाग्य कर बात हुई। अपने सब विदा मांगत ही सर, और अपने कर आए वाला जो फिल्म है रमरेखा है, से बहुत ही अच्छा बने और नागपुरी समाज के जे लखे आपने हंसाए हैं, जे लखे सामाजिक कुरीति मन के दूर करे कर उपाय भी बताए हैं, वही लखे भी फिल्म बहुत चले। हमरे कर भी प्रयास रहे कि और दूर दराज तक पहुँचे और आए वाला समय में नागपुरी सिनेमा भी बहुत आगे लेके जाए झारखंड कर कल्चर के, संस्कृति के। आपने इतना व्यस्त समय में हमके इतना समय दिलाए, अपने के बहुत बहुत आपने के आभार, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद के साथ हमार शुभकामना। हमार अंतर मन बहुत खुशी से उल्लादित होल है कि आज जो है से हम इनकर ई नागपुरी भाषा, संगीत और छोटा नागपुर खातिर राउरे रखे कर्मठ व्यक्ति मनक जरूरत है, जे आगे बढ़ के बिना किसी स्वार्थ कर, बिना कोई आर्थिक उम्मीद से कि हमके एक पैसा फायदा हुई से के बिना सोचले समझले अपन माने प्रथम कर्तव्य, परम कर्तव्य समझ के जे ई काज करत ही, सेकर खातिर बहुत बहुत साधुवाद और बहुत बहुत बधाई। जोहार। जोहार जोहार।